आज के वीडियो में हमन जानबो हमर छत्तीसगढ़ के जाने माने हीरोइन, यानी कि सबके फेवरेट अउ सबके मनपसंद अउ खूबसूरत दिखने वाला हीरोइन मुस्कान साहू जी के बारे में, जेन ह संगवारी हो कई ठन फिल्म बना चुके हे, जेमा सबसे बड़े फिल्म बीए सेकंड ईयर हे। तो संगवारी हो, एकर बारे में आज हमन फुल डिटेल जानबो, तो बने रहो वीडियो में। त संगवारी हो, आप मन ला बता देथंव, मुस्कान साहू हमर छत्तीसगढ़ के मशहूर फिल्म अदाकारी में से एक हे। अउ संगवारी हो, ये ह सिर्फ छत्तीसगढ़ी ही नहीं, भोजपुरी, उड़िया अउ अन्य भाषा में भी अपन रूप के जादू चला चुके हे। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के नेचुरल ब्यूटी कहे जाने वाले मुस्कान साहू ह छत्तीसगढ़ के एक बेहतरीन हीरोइन के रूप में देखे जाथे। मुस्कान साहू ह अपन करियर के शुरुआत ला मात्र 13 वर्ष के उम्र में करे रिहिस हे अउ ये ह छत्तीसगढ़ी लोक कला मन से करे रिहिस हे। संगवारी हो, 2013 में ओला बहुत बड़े कामयाबी मिलिस हे, जेन फिल्म ह प्रणव झा के फिल्म रिहिस हे, ओकर नाम हवय बीए फर्स्ट ईयर। तो संगवारी हो, मुस्कान साहू एकर साथ साथ अनेक लोक मंच में घलो 100 से अधिक बार एल्बम के गाना अउ छत्तीसगढ़ी फिल्म में बतौर नायिका के रूप में काम कर चुके हवय। त संगवारी हो, आप मन ला बता देथंव, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म सुपरहिट एक्ट्रेस कहे जाने वाले मुस्कान साहू ह आज हमर छत्तीसगढ़ बर सैकड़ों वीडियो एल्बम अउ दर्जनों हिट फिल्म दे के अपन खूबसूरत अदा के परिचय देवत हवय। संगवारी हो, आप मन ला बता देथंव, मुस्कान साहू के लोक कला मंच में शानदार प्रस्तुति के बाद ओकर वीडियो एल्बम के दौर में भी काफी ज्यादा जलवा रिहिस हे। अउ संगवारी हो, कई ठन गाना में हास्य नाटक अउ लघु फिल्म, मतलब छोटे फिल्म वायरल होए के बाद भाई बड़े सिनेमा में भी ओकर काफी ज्यादा चर्चा चलत रिहिस हे। त संगवारी हो, बीए फर्स्ट ईयर के अपार सफलता के बाद मुस्कान साहू अपन लाइफ में कभू पीछे मुड़ के नहीं देखिस। लगातार कई हिट फिल्म में अपन शानदार अदाकारी के परिचय देवत रिहिस हे। तब से संगवारी हो, मुस्कान साहू के लाखों चाहने वाला बढ़ गे। संगवारी हो, अक्सर सोशल मीडिया में ये सवाल करथे कि मुस्कान साहू के जन्म कहाँ होए रिहिस हे, मुस्कान साहू के कलाकारी संघर्ष जीवन के कहानी कइसे रिहिस हे, मुस्कान साहू के शादी होए के नहीं होए हे, मुस्कान साहू के पति के का नाम हे, मुस्कान साहू के कतना बच्चे हे, वगैरह वगैरह। तो संगवारी हो, सोशल मीडिया में काफ़ी ज़्यादा सवाल जवाब होवत रिहिस हे। तो संगवारी हो, आज हमन इही विषय में बात करने वाला हन। त संगवारी हो, आप मन ला बता देथंव, मुस्कान साहू हमर छत्तीसगढ़ के वनांचल जिला यानी कि गरियाबंद के छुरा से ताल्लुक रखथे, जेन ह भाई एकदम शुद्ध छत्तीसगढ़ी बोली बोलथे। अउ ओकर पहनावा भी भाई एकदम छत्तीसगढ़ी, मतलब छत्तीसगढ़िया आभूषण के काफ़ी ज़्यादा शौकीन हवय। संगवारी हो, मुस्कान साहू अपन पति यूसुफ खान अउ ओकर बेटा बॉबी के अलावा अउ भाई रिंकू साहू के साथ सुखमय जीवन ला बितावत हवय। त संगवारी हो, मुस्कान साहू के चेहरा अउ ओकर सादगी ला, ओकर मासूमियत ला अइसे पेश करिस बड़े पर्दा में, जेमा कि प्रणव झा के पहली फिल्म बीए फर्स्ट ईयर रिहिस हे। ओकर बाद संगवारी हो, हास्य फिल्म गोलमाल में भी काफ़ी ज़्यादा रोमांटिक अंदाज में ओला पेश करे गिस हे। संगवारी हो, मुस्कान साहू के रोमांस में हास्य पैदा करे के कोशिश काफ़ी ज़्यादा सफल रिहिस हे, जेन ह दर्शक ला काफ़ी ज़्यादा पसंद आत रिहिस हे। त संगवारी हो, मुस्कान साहू ह एकर संग संग एक ले बढ़कर एक सुपरहिट फिल्म देवत गिस हे, जेमा से संगवारी हो, पहली फिल्म रिहिस हे बीए फर्स्ट ईयर, गोलमाल, मितान 420, I love you, I love you to, मोर जोड़ीदार, संग में मोर जोड़ीदार 2, ओकर साथ साथ बेनाम बादशाह जैसे बहुत बड़े बड़े फिल्म दे रिहिस हे। अउ संगवारी हो, अभी हाल में ओकर फिल्म माटी पुत्र काफ़ी ज़्यादा चलन में हवय। तो संगवारी हो, ये वीडियो कइसे लगिस हे आप मन कमेंट करके बताहू, अउ नया वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू।